केहू शांत होके तो तू ई मत समझ के नहीं तो से वो डराता। वो डर नहीं रहा है। वह जो है अपना सादा जीवन जी रहा है और वह चाहता है कि हमारे जीवन में सुख शांति और अमन कायम के साथ जीवन जिए। तो तू ओकरा के अंगुरी आवत तड़े कि नहीं ई जना था हमसे डराता। तो बचवा हम तो के बता दें कि समुद्र शांत बात ओकर गहराई नापे का प्रयास ना कइल जाला। कब ओकरा में भूचाल आ जाई, तूफान आ जाई, सुनामी आ जाई, ई मनुष्य के पता नहीं खे। आ तो के बखूबी पता बा कि जब ओकरा में भूचाल आ जाई तो निक निक पर्वत के लेके डूब जाई। मनुष्य का कोनो औकात नहीं खे। फिर हम कहतनी कि हमरा के उकसावे का प्रयास मत कर। जहाँ हम बानी तहाँ ठीक बानी। आ ईश्वर के कृपा से बहुत ठीक बानी। तनकी ठीक ना बहुत ठीक बानी।